ग्राम पंचायत राज अहियापुर से सबसे करवट सुयोग्य शिक्षित एवं सबसे जुझारू मुखिया पद के प्रत्याशी हमारा अली हुसैन जी बानी। तो याद रखिए भैया ये भाभी ना भूले के बा ना भुलाए के बा आ अली हुसैन जी के विजयी बनावे के बा। तो याद रखें अली हुसैन जी। सुनिए चाचा चाची सुनिए भैया भाभी करी है विकास हाथ जोड़ी कहतानी सबका मन बाड़े विजयी बनावे के बाटे मोती के माला पर बटन दबावे के बाटे अली हुसैन जी के जितावे के बाटे मुखिया बनावे के बाटे मुखिया बनावे के बाटे अली हुसैन जी के जितावे के बाटे। जीतेगा भाई जीतेगा मोदियों के माला जीतेगा जीतेगा भाई जीतेगा मोदियों के माला जीतेगा। अली हुसैन मत घबराना तेरे पीछे सारा जमाना अली हुसैन मत घबराना तेरे पीछे सारा जमाना। कोरा विश्वास विकास खातिर मारता रे अहियापुर पंचायत खातिर दिन रात लड़ता रे अली हुसैन जी के जितावे के बाटे। कोरा विश्वास विकास खातिर मारता रे अहियापुर पंचायत खातिर दिन रात लड़ता रे हमें संघर्षशील प्रत्याशी के जितावे के बाटे मोती के माला पर बटन दबावे के बाटे अली हुसैन जी के जितावे के बाटे। ग्राम पंचायत राज अहियापुर से सबसे करवट सुयोग्य शिक्षित एवं सबसे जुझारू मुखिया पद के प्रत्याशी हमारा अली हुसैन जी बानी। के हाथ जोड़ी उ त पौआ के पड़ता रे जनता के सेवा खातिर दिनों रात मरता रे मुखिया बनावे के बाटे। के हाथ जोड़ी उ त पौआ के पड़ता रे जनता के सेवा खातिर दिनों रात मरता रे देख के विरोधियन के छातियों पर फाटता रे मोती के माला पर बटन दबावे के बाटे विजयी बनावे के बाटे मुखिया बनावे के बाटे अली हुसैन जी के जितावे के बाटे विजयी